بر محمد میرا سالم صد سلام شفیع مجرم یوم القیام یا الہی تو میرا محبوب ہے یا الہی تو میرا مقصود ہے اللہ اللہ काम है ला इलाहा इल्लल्लाह तो जबान खोले अल्लाह ताला जिक्र करे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला محمد رسول الله